महाराज। महाराज, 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 ये जब भी पूजा पाठ करबे ना, महाराज घर में रहा। मैं महाराज के अभी फोन लगा दूं। महाराज का नंबर 1102555325532553। ये उठा ना। Hello, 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 hello. ज्यादा झन हाथ भसक जाबे। अरे, टावर नहीं है, छानी मार गोठिया ना गा। महाराज की जय हो। जय हो बेटा, जय हो। बाप रे महाराज। खुश रहो बेटा, कल्याण हो तुम्हारा। बहुत जबरदस्त। जानत हो ना, नंबर सेव हे ना जी। कहाँ से? मैं भी कोमा में हूँ, कोमा से निकल गए हूँ। कौन? हाँ। पहले बता देते तो गंगा जल पिया देते महाराज। अरे, कैसन कोमा के बात करथस जी? वो अस्पताल में जाथे ते वाले। अरे, वैसन कोमा नोय गा। ए राजिम के कोमा गाँव नहीं है गुड्डू। तिहाँ मैं कथा कहे गे रहे हूँ, तिहाँ निकल गे हूँ, आवत हूँ। पंचामृत देथे ते वाले का? बस, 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 उंहचे। सुन ना महाराज। हाँ। मैं पूजा पाठ कर रहे हूँ। बढ़िया करे। आप प्रसाद खाबे। आत हूँ, आत हूँ बेटा। आजा। अरे महाराज। दिल मेरा। रख, फोन ला। माटी पहुंचा था दिल मेरा कहाँ। देर ना करो। ए, कहाँ मैं देर करे हूँ? माटी मांगे हूँ। महाराज की जय हो। जय हो, जय हो बेटा, जय हो। बाप रे महाराज। खुश रहो बेटा। महाराज आरती। दे ला, दे। पूजा पाठ करे, बढ़िया करे, हैं? त ए अगरबत्ती काबर जलाए होबे, कथों गा? तोला दूसरा अगरबत्ती नहीं मिलिस जी? महाराज, ये अगरबत्ती जलाओ ना, हाँ। तो मच्छर मन भगवान के तीर में नहीं आवत है। अच्छा, ए तो आदमी मन बर हरे, हैं? भगवान बर दूसरा उदबत्ती नहीं जलाता बेटा, हैं? महाराज आरती। हाँ, दे। अउ पूजा करे बने करे, त ए अगरबत्ती खोंच नहीं देते जी, ओकर जी भगवान तीर में हटते हैं। दे ला, हम खुद खोंचबो भगवान तीर में। ते हटो, भगवान का ले हटते हैं। हाँ, हम लस खा गए यार तोर नाम से, हैं? अब पूजा करत ते बने करत ते, हैं? त एक काड़ी कचरा साफ करते, पूजा पाठ नहीं करते जी, हैं? अब हर तो माटी तीर कैसे है? ओती पूरा काड़ी कचरा, पाना पतई हे पूरा एती हावे, अइसने बनथे गा, हैं? महाराज! काय बेटा? तो टेंशन मत ले महाराज। हाँ। मैं पूरा कचरा वाला साफ करके ना, हाँ। कूड़ादान में डाल दूंगा। हाँ, स्वच्छता में रहना है बेटा। हाँ महाराज। हैं? हाँ। त मैं आथों नहा के। साबुन धर के जाबे। त का बिना साबुन के जाहूँ रे? बिना साबुन के जाबे तो तरिया पार के चोपड़ कतर ते नहीं जाबे रे। अरे दादा, वो तरिया पार के मुल्तानी सान के माटी हे, हैं? अउ साबुन कहाँ बेटा? पटेरा में महाराज। हाँ, ले मैं धर लूँ वही साबुन ला। अउ ते मोला साफ करके रख। टेंशन मत ले महाराज। हाँ। पूरा साफ कर दूंगा। हाँ, मैं आथों बेटा। जा। हाँ। तो खोपा म लगाबे, ते तो खोपा म लगाबे ना फूल ला। देख, तोर दांत सर गे का या? अरे, सरे नहीं रे, हल्का से कजरारी हे। तब तो तोर मोर जोड़ी मस्त जमी। कैसे? ते सरी, हाँ। मैं सरा। अच्छा। तोर मोर जोड़ी जम जाही अलकरहा। सुन ना कमली, सुना ना। हम तुम एक जंगल से गुजरे। अरे वाह। और शेर आ जाए। नहीं, नहीं, नहीं। वो शेर है अभी, वो रूपराम निर्मलकर घर गोवर्धन खुंदाए गे। हम तुम एक जंगल से गुजरे। गुजरे। और शेर आ जाए। शेर को मैं बोलूं, क्या? मुझे छोड़ दे और तुम्हें खा जाए। हमला खा देथे कथे, तो ते कहाँ मया करथस? नहीं खाना या। काबर नहीं खाही? शेर प्लास्टिक के। ऐसे भी कहिस? सुन ना कमली, सुना ना। वो कोलगेट में नमक है, हाँ। लाबे न मुरई में डाल के खाबो। कुछ भी बोलथस रे। ए बुद्धू, तुम्हार घर बाहरी है? ए कलेजा जला वाला बात मत करे कर जाया। मैं बाहरी मांगे रे। बाहरी नहीं मांगे एक चीज है। साबुत। मांगना है, मोर जान ला मांगना पड़े। नहीं, तो तोर जान के कैसे अच्छा? जा बाहरी, कमली घर के सुख ला पाबे रे। तो काबर रखस रे? हमन हमर बाहरी साफ साफ जगह में रखथन। हमू घर ले बहारथन। कभू कभू सेप्टिक ला घलो खरेड़ देथन। नहीं, नहीं, नहीं। मन होथे मोर। हाँ। खोपा मा बाहरी खोंच दंव तोर। अरे हो भी पगला। हमन भात वात खात रथन नहीं। हाँ। अउ दांत में सीता लटक जाथे। हाँ। त एकरे काड़ी में कोचक कोचक के निकालथन हमन। बढ़िया करथन। कमली। हाँ। ए बाहरी झन समझ जकी। त काय? ये 14 फरवरी गुलाब फूल समझ के स्वीकार कर। जा रे, मोर दाई गारी देत होही। तोर दाई ला टोनही रिहिस कथे काय? कुछ बोल के देखा ना, हमर दाई टोनही होही का टूरा नहीं तो। वो लक्ष्मी नारायण विश्वकर्मा उस सरपंच ला चूहा के रिहिस कथे। अरे, अरे, भैया, वही से ले ले, हमर दाई नाम ले दीजिए। वो महेश साहब और पूरा गांव भर अफवाह फैलाया। अरे, वो कहीं नहीं कहा, वो कल पता था, हमर दाई इसने बदनाम कर दे। बिना मतलब के, जबरन बिना मतलब के, सब देखोगे, हमर सास खुदे। मोर दाई सास काबर के में जात हो ना? नहीं, नहीं, नहीं। जबकि भविष्य में कुछ भी हो सकता है। ओ, अरे, बाय बाय, बाय। हाँ? ते काबर मारत हस दमादम मोला, सियान आदमी ला? हाँ? मैं मरहूँ बाँचहूँ इसने। ये देवता चढ़े रहे महाराज। हाँ बेटा, मैं जानत हूँ देवता चढ़े रहे तेला। ये सांकड़ मांगत रहे यार। अरे सांकड़ नहीं मांगों दादा, वो दुकान के 18 रुपए के नरियर ला मांगत हूँ। मतलब तो डुप्लीकेट देवता थे। ओरिजिनल है? ये हाँ, वो बिना मनाए मान लेते हैं। वाह। हैं? अते एक ठन नरियर के लालच में देवता चढ़े रहे। अते नहाए बर गए का? नहाए बर गए रहो। तरिया पार में नहात रहे। ए मन बैठे रहे। ए दे, तरिया पार में। जहाँ मोला कपड़ा लत्ता पहिना देखी, तन ओ रन बन, रन बन बजइस हे मन। मैं ओतिर भन, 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 भन आए। तरिया पार में? तब? ये मन है? तब? मोला काबर नहीं बने शीतला में? त तोर वहाँ का काम? सियान मन के काम हे। तोर का काम? ये महाराज, ये। का? इतना जबरदस्त पचरा। अच्छा। हम कहूँ गा दे। हाँ। अउ कहूँ देवता चढ़ दे। अच्छा। दोबारा दुर्गा मढ़ाना पड़थे हमन ला। तब मैं तो कभू सुनबे नहीं करे हूँ तोर पचरा ला। सुनबे? अतक दिन हो गए। सुनबे? सुनाबे? चल पहली जय बोलाबे। जय बोलाना है बोला। जय, जय। कौन सी मैया बुलाओ? दुर्गा मैया चालू करना है। दुर्गा मैया। दुर्गा देवी की जय। शीतला देवी की जय। श्री देवी। कहाँ श्री देवी आगे? हैं? तन मतलब लाइन जाए का बेटे, हाँ? हैं? वैसा नहीं कहा बेटा। देख कैसे जय बोलाथे तेला, हमर से सीखते पहली। बोल माता श्री की। ऐसे जय बोला। माता श्री की। हजबे आज न गोली चले। एक है, ए पिक्चर एल्बम के गाना है, ते जस पचरा हूँ चोर सब्जी। अरे मोर से जलथस महाराज। तोर से काबर जलहूँ मैं, हाँ? देख, पहिली सियान मन कैसे जस पचरा गाय, तेला हम कैसे गाथन, तेला सुन पहिली, हाँ? पहिली मैं जय बोलाथों, ओकर बाद जस पचरा चालू करहूँ। पहिली ध्यान से सुनबे। बोल माता श्री की। बंद तो हो गई। मोला देख ना भाई, देख, देख, देख। हाँ, काम बुता चेता गे हँव तेला। देख, हाँ, देख। देखहूँ, देखहूँ, कइसे नहीं देखहूँ। ए, जखत पड़े हे यार। ए, अइसने बनथे जी, हैं? ए, देखे, देख, ए, काड़ी कचरा मन एती जत खाथे, अउ ओती का हाल चाल। पूरा जतर खतर बगरे छे, हैं? अइसने बनथे जी। महाराज। का सोना ना महाराज? रोज रोज तू बुता बंद कर दे। हैं? त रोज के मत खाए कर, वो एक ठो बुता हे, हैं? मत खाए कर, हैं? अब तोर से नइ उसरे हमला बोल, हम खुद कर लेबो। जा बाहरी लाबे, हम खुद बाहर लेबो। जा ना ला। हैं? कहीं काम तियार रस्ता ऐसे हो गया महाराज, वैसे हो गया महाराज, अब एला बाहरी में भेजे हो, त आना चाहिए नहीं बाहरी धर के। कोन जानी कहाँ चल लेथे फेर। महाराज की जय हो। जय हो बेटा, जय हो। जय हो महाराज। जय हो। नाक कटी नकटी हो आई। चेहरा लहू लुहान हुआ। अब बतलाओ सुर्पनखा किसने तुम्हारा हाल किया? अरे! मोला सुर्पनखा बनाथस? अउ दशहरा कब के मना गे का? ते आज ले पाठ ला धरे हस। महाराज, काय बे? राजा दशरथ के दो सुकुमार। हाँ। राखी आए थे दसरा दिन। अच्छा। रावण को भूंज के चले गए महाराज। त रावण ला भूंजे चाहे भुर्री बारे, तोला का मतलब हे? मैं तोला बाहरी ल मंगाहूँ, हाँ? बाहरी ला लेगे हवे। त काबर दे होबे? अब ला दे ना भाई। त अभी त हमला जरूरत पड़ा ना भाई, त हम अभी कइसे कर? ओकर वो बहाना नहीं बनाते बेटा, हैं? बहाना का? बाहरी मुठिया छरिया गे, बाहरी काड़ी टूट गे, बाहरी पड़ गे ठुठी, बाहरी हते बाहर नहीं बना। असना तो बोलना है बेटा। महाराज, काय बेटा? अब कोई कहे कुछ मांग रही ना। हाँ। नहीं देना है। नहीं देना बेटा। हैं? घर के चीज ला बाहरी नहीं देना है। हाँ। अउ बाहरी चीज ला लान के घर में गोड़ना है। हाँ, हाँ। ओकरे बर हमन महाराज बने हैं। वाह। दूसर घर के चीज ला घर में ला गोंदबो, कतक दिन ले हमला पूरी, हैं? हम दूसर घर जाके पूजा पाठ करे बर महाराज बने हैं, हैं? त मैं आत हूँ, ओ सरपंच मैडम नहीं है, तिंकर घर ले अदरक वाले चाय पी के आत हूँ, अउ ते कहीं चीज ला नहीं देना है, हैं? मैं आत हूँ बेटा। मया हो गे रे तोर संग, मया हो गे, मया हो गे रे तोर संग, मया हो गे। पहली नजर मा जादू चला, पहली नजर मा जादू चला। एक झलक मा दीवाना बना। मया हो गे रे तोर संग, मया हो गे, मया हो गे रे तोर संग, मया हो गे। जब मैं तोला डांस सिखात हंव, त ते काबर भागथस रे? वो डांस हे। त कइसे मैं वेस्टर्न डांस करत रहेंव? मुड़ी ला पूछी। कइसे मुड़ी पूछी नहीं रहिस? ऐसे, ऐसे हवा भरे वाला कौन डांस करे? अब वो हवा भरे वाला डांस हो गया। डांस हम करें, हाँ। ते कहाँ डांस करते? गोल गोल घूमे। गोल गोल रानी, ते तो पानी वाला डांस हरे वा। ये डांस है? हमन महाराज आदमी ना। छोटे मोटे काम नहीं करना ना। कैसे काम करते? बड़े बड़े काम। बड़े बड़े, बड़े बड़े काम। हाँ। छोटे मोटे काम करते हैं ना तो हमर बेइज्जती हो जाती। सही में? हम महाराज आदमी ना। हाँ। ये राखी में जितना ट्रैक्टर है, हाँ। वो ट्रैक्टर कैसे चलते? पेट्रोल डीजल से। गलत। सही। महाराज हमें पाछू डाले फूंकथन तब बोल दे। हम महाराज आदमी ना, छोटे मोटे काम नहीं करना ना। नहीं करना। बड़े बड़े काम। बड़े बड़े, बड़े बड़े। ये जितना राखी में खपरा छाने वाला घर है ना, हाँ, हाँ। वो खपरा फोरे बर बेंदरा कौन भेजथे? कौन भेजथे? हम। सही। हम महाराज आदमी ना। बेंदरा से करे। छोटे मोटे काम नहीं करना। नहीं करना। बड़े बड़े काम। बड़े बड़े, बड़े बड़े, बड़े बड़े। ये अभी प्रोग्राम देखे बर सब आसपास के गांव मन फरफट्टी में आए। हाँ, हाँ। वो फरफट्टी के चक्का खावल कौन खोल? कौन खोल? हमन। हाँ। हम महाराज आदमी ना। छोटे मोटे काम नहीं करना। बड़े बड़े काम। बड़े बड़े, बड़े बड़े। छोटे मोटे काम करता ना तो हमर बेइज्जती हो जाती। तुमन टूरी जात हरो। हाँ। टूरी जात मन पूछी है, पूछ रही है। पूछी का पूछ पूछी वाला वहाँ पहिरबो नहीं, सजबो संवरबो नहीं, बड़ा पूछ पूछी का हाथ। पूछ पूछी, पुचारी। पुचारी झन का। दुर्घटना होय बर गे रहा है, तेला देखे ल गे रहा है, ये वो फुल मेकअप लगा के। अच्छा लगथे। जानो मानो भैंसा सुरा डुबक डुबक तीर तीर आ जइथे। अउ सुन ना, तुमन टूरी मन कइसे हो? स्कूल कॉलेज जाए बर घर ले निकलथो नहीं, त पूरा मुंह कान ला तोप तुपा के निकलथो। ओ काहे ना बुद्धू, हाँ। रोड में जब चलथन नहीं, त धूल धक्कड़ में हमर स्किन खराब हो जाथे रे। तुंहर मन के स्क्रीन हरे, हमर मन के डिस्प्ले हरे। अंते तंते गोठियाथस रे। साफ साफ नहीं बोलो। हाँ। बिना मेकअप के सुर्पनखा बरोबर दिखथन कहिके। अरे, तुम्हारा दिमाग खराब करत हे, बता देथों। सुन ना कमली, का? तुमन टूरी मन कइसे या? हाँ। दर्पण के आगू में बइठथो अउ कंघी धर के ना सबो चुंदी कोरत कोरत पाछू डाहर लेग देथो। अउ एक ठन ला ईद कर पिरपिट्टी सांप बरोबर घुमा के छोड़ दे रहिथो। वो फैशन हे रे। ओसन मत करे कर कमली। काबर? ओसन करबे ना, तहान पूरा जुआ मन कान में खुसरथे। अउ इही जुआ मरथे, तहान कनखौवा बनथे। तहान तुमन टूरी मन पूरा माचिस काड़ी में कान खजवा के माचिस काड़ी में सिरवा डारथो। अउ हमर भाई मन बदनाम होथे बीड़ी पीथे कहिके। नहीं पिए, नहीं पिए। सब भुर्री जला के माचिस धर के घूमथे। अंदर पर भड़क देथे। नहीं भड़को पगली। सही बुद्धू। ते मोला एकदम मया करथस का रे? गंगरेल बांध के कसम। त जान ढोलक ला लाबे। ओकर तो हालत खराब हे। ढोलक के? हाँ। कइसे रे? मुठिया छरिया गे। ढोलक के? गाड़ी मन टूटे पड़ गे। ढोलक के? भारत नहीं बने। हाथ से कहाँ बुद्धू? ढोलक रे। अइसे रस्सी वाले। जेकर दोनों डहर करिया लगे रथे। तोर भाई बजाय मेघराज हा। ओला 5 साल ले अंदर दिस कभी काय? ए, हमर भाई नोय। वो पिछले साल प्रोग्राम के ला रहे त काकर मिठाई चोरा भाग के कथे। मोर भाई नोय, कोई दूसरा होही। महाराज पहाती जुआर अलकरहा जा लोरे हे। तोला रे? ढोलक ला या। ऐसे नहीं कहा था। अंधारी कुड़िया में जान ले बजा। नहीं, तुम्हार बालू कुकुर खुदा दे। ए, कुतिया। तो मोला काय कुतिया कथस? तोला कुतिया नहीं कहा मोर सुआ। ये कुतिया। ये बढ़िया। कुकुर हा जलेबी खा गे। बढ़िया हे। अबे, हम अगर आथस ना, हाँ। देख परख के आय कर। काबर? वो महाराज नहीं हे, हाँ। आदत के रद्दी हे। कइसे रे? तीन बाबा अंदर हे, चौथा में ओकरे नंबर हे। जल्दी अंदर करा। अभी हमन हा वो जगह लक्ष्मी मैया मड़ान, हाँ। तेला एक मम्मी अइसे कहिके इलायची दाना ल दे। बढ़िया। नहीं खाओ बेटा, अइसे कहिके चांटी मन ला दे दी। हाँ, हाँ। चांटी घर सगा हे। हाँ। तब वो बिचारी मन ह तीरथ तीरथ लेगत रहिस, सबो कोई खाबो मिल बांट के कहिके, हाँ। तेला रद्दा म रोक के नंगा के बोज डरिस। इतना दलिद्दर? पूरा चांटी मन रोवत घर के। प्रोग्राम देखने नहीं आएंगे कहीं। हाँ, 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 हाँ। त मैं जा। टाटा। पूजा पाठ के बात करत हन, भैंस के महाराज आदमी साथे पिए खाए के बात कर देते हैं बे। हैं? जब भी फोन लगाथन, कब बैठबो महाराज, कब बैठबो महाराज, अउ ते रोज काबर रखते हैं बे? तोर बाई तोला दबा देथे। यही के तक तो तोर बर बिहाव करेन बे। सेम तोर बाई तोला दबा देथे रे। अच्छा, तो अगर राशन कार्ड हे, अउ राशन कार्ड ला लौटा के देखबे, मुखिया काकर नाम लिखाय तेला। तोर बाई के नाम लिखाय नहीं बे। तोर बाई के नाम में मिले चौंर दार में जिंदा हस बेटा। ये तो अभी कोमल साहू सन तरिया पार में तोर पितर मिला करते रहा। ये हमर से ज्यादा बात करबे तेरे मोबाइल में, हैं? छोटे आदमी बड़े बड़े बात करबे बे। तमाशा लगा के। ए, चुपचाप फोन ला। तमाशा लगा हमर करा। ये ठाकुर! कोन ठाकुर ला चिल्लात हस, हैं? ठाकुर प्रभु परम पिता परमेश्वर। हाँ, उही कहात हँव। हाँ, एमन, हैं? महाराज की जय। जय हो, जय हो, जय हो बेटा, जय हो। खुश रहो, कल्याण हो तुम्हारा। ए, ओती नहीं, बस्ती में रे। हाँ। लक्ष्मी मढ़ाय हे, लक्ष्मी। हाँ, हाँ, ओकर। सरपंच मैडम मन हा। हाँ। त ओ मैडम मोला रस्ता में रोके हे, ओ का कहा जानथस? महाराज, सबके व्यवस्था हो गए हे, गायक हे, हारमोनियम वाले हे, तबला वाले हे, बांसुरी वाले हे, सब हवे, मात्र ढोलक वाले नहीं हे, ते साथ देतेस का महाराज की। त मैं तो ठीक कहाथस मैडम, हैं? अउ तोर असन गाँव सियान के बात ला तो माने ल पड़ही, अइसे कहिके मैं ओला हाँ कहि कहा हूँ, त जा बेटा ढोलक ला लाबे, एहम हवे वो खूंटी टंगा हे। जाना? ते थारी लोटा धर के जा महाराज ते। त थारी लोटा के उहाँ का काम रे? उहाँ जस पचरा गाना हे त। ढोलक नहीं हे ना महाराज, समझे कर बात ला। त ढोलक कहाँ चल दिस या? ढोलक ला लेते हमें। अरे, त बहाना नहीं बनाते जी, बहाना का। बहाना बनाओ ना। कइसे कहे बेटा? मुठिया मन छरिया गे। अच्छा। गाड़ी में टूटी मर गे। वाह। भारत नहीं बना गे। अरे दादा, एला मैं तोला बाहरी बात कहे रहूंगा। ढोलक का दूसरा बहाना नहीं बनाता जी, हैं? ढोलक। ढोलक के खरवन ह झर गे, पल्ली ह फूट गे, रस्सी ह टूट गे, अउ ढोलक के बजावा कोई बना। बस, बस, अतना तो बोलना हे का? महाराज, हाँ। अब कोई कहीं कुछ मांगे बर आही ना, हाँ। ओसने फुरिया के भेज दूँ मैं। नहीं देना हे बेटा, हैं? त मैं गली कोल में घूम के आत हूँ, ते कहीं चीज ला नहीं देना। नहीं देना। हाँ? बुद्धू, बुद्धू, एक दिन बुद्धू, दूसरे दिन बुलंकी, तीसरे दिन गीता। हमर नान नान रहन त रेस्टिप खेलन नइ आय। एकदम मजा आए। अब जब बड़ करो घानी नहीं होत। हमें चल पहले ना कहा। देख तुम्हें तोर बर का ला। ससुराल गेंदा फूल। सुन ना, ते हंसतस नहीं, मस्त दिखतस। सही में रे। सच्ची मुच्ची। ते हंसतस ना, तो तोर गाल में जेकर गड्ढा खनाथे, काकर पोकलेन में कोड़वा तुमन। ते पोकलेन में कोड़ही, भगवान के देने। भगवान वाला काबर नहीं गया? मैं कैसे जानूं? हमर मन के मत 8-15 दिन में गोल्डन शाम हो जाती। मस्त दिखे रे। तुम्हें दिल की दास्तां क्या बताऊं? ये दिल हर वक्त तुम्हें याद करता है। पता नहीं चलता। वाइब्रेशन में रहते ना। अच्छा। तुम्हें दिल की दास्तां क्या बताऊं? ये दिल हर वक्त तुम्हें याद करता है। मेरे लिए ईश्वर से इतनी लंबी दुआ मत मांग, मांगना तो उस मच्छर के लिए मांग, जो अपनी जान पर खेलकर तुम्हारी गालों को किस करता है। सही, एकदम चाब देथे रे। तोला मच्छर चाबिस हे? देख, पूरा गाल चाबे। मोला मच्छर मिले रहिस हावे। तू चिन्ह रे? तीन चार रापट लगाए मैं। मच्छर? नहीं, जिंदा है। हाँ, हाँ। एक मच्छर ने तुम्हें चाबा, चाबा। उसका जुनून था, तुमने उसे खुजलाया, उसमें तुम्हारा सुकून था। वो तो मिला। लेकिन हमने मच्छर को नहीं मारा। क्यों नहीं मारा? उसमें तुम्हारा खून था। या। एकदम मया करथस का बुद्धू? सच्ची मुच्ची वाला। त जा न कंडील लाबे। ओकर तो हालत खराब हे। कंडील के? या। कैसे? पल्ली मन फूट गे। कंडील के? खरवन मन झर गे। कंडील के? रस्सी मन ढिला गे। कंडील के? रुक, कुछ नहीं बोलथे। कंडील के? अकोड़ा वाले। जेन कांच लगे रथे। अउ ढुलढुली लगे रथे। हाँ, हाँ, हाँ। अउ वो ढुलढुली घुमाबे तहन भागथे। हाँ। ते वो भैरी प्रिया से लाबे। हाँ। मैं कंडील लाता हूँ। जल्दी ला। कतना सुंदर गाना गाथस कमली, अइसे लागत रहिस जानो मानो मानो कोई पत्ती नख ला काट डारी। अतका पातर टूरा गया। मया दे दे, मया ले ले, मया दे दे, मया रू। मोर मन के मीत, तैं कारी अस ते का होगे? सजना मोर रसिया, मोर मन की। मैं परदेसी के मया ना, मैं तो तोर मया के मारे हँव। तोर हाथ कइसे खुरदुरा खुरदुरा लागथे। तो गोदी जाता ना, चार बच्ची दाई सुन तो कसम नहीं। 221 रुपया के चक्कर में भविष्य खराब झन कर कमली। जतका मेट मन मास्टर रोल में चढ़ाही ओतकी पैसा खाता में। आधा तक मेट मन धर लेथे। इधर ये तो मुरई भाजी असन चुंदी रहिस ते कहाँ हे? जुवा गे नहीं, तेकर सेती दाई काली हिप्पी करवाइस हे। तो दाई ला ना जियत जियत पीतल मिलाबो हमन। आज खुल्ला गला ब्लाउज पहिने हे। अरे कहाँ के? ये काय तो, हैं? ये ब्लाउज वाले, अब कइसे अंधियार में हस रे? हैं? कंडील नहीं बारते बेटा, सियान आदमी, अभी गिर हपट के ही कर मर जाते हो तब, हैं? एक तो आँखी कान नहीं दिखे, जाना था, चश्मा लगे हे तेला, हैं? कंडील ला बार, चल, चल, अंधियार में नहीं जमे मोर। कंडील ला धर के लगिस का? तब देख तो, तोला काबर पूछते का? त वो बहाना नहीं बनाते जी। बहाना बना मैं। कइसे कहे बेटा? पूरा पल्ली में खुल गए। भैया। काबर मन जान गए। अरे। अरे वो पूरा रस्सी मन ढीले आगे क्या डोकरा महाराज। अरे दादा, ते तक कब वो खिसिया कर का? हैं? ओला मैं तोला ढोलक बक के खेल होता था। हैं? कंडील में दूसरा बहाना नहीं बनाता है जी। हैं? कंडील के अकोड़ा हा टूट गए, पेंदा हा फूट गए, तेल हा टाप टाप चुआ के, अउ कंडील के बाती घुसा के, बस, अउ कंडील हे त भपका के। बस, अतना तो बोलना हे का? मारो हाँ। काय बेटा? अब कोई कहे कुछ मांगे बर हे ना? हाँ। नहीं देना है। नहीं देना है बेटा। नहीं देना है महाराज। ए, बुद्धू का से पूरा बुद्धू हस रे। नहीं देना है। नहीं देना है। ना। मैं आत हूँ गली कोत ले फेर घूम। जा महाराज। है, कहीं चीज ला नहीं देना। नहीं देना है। ना देना। महाराज, महाराज घर में हस का जी? कोन हे बे? अरे, जजमान से कैसे बात करना है? उतार तरीका नहीं है तोर का। चश्मा लगाओ ना सर। क्या नाम है आप? लगाओ ना सर, चश्मा लगाओ। अरे महाराज घर में है का? चाय पिए के रही महाराज का। हाँ, सुन ना, सामान लेके पहुंच। अच्छा, सामान लेके वहां बंदे लोग को कॉल कर दे। ये एक लड़का घुसा चाय पीने के टाइम में। अच्छा, सब तो पहुंच सामान लेके। अरे महाराज घर में का? अरे मैं मकान उठाओ, प्लास्टर हो गए, पोताई हो गए, पूजा कराना है। तुम्हारा घर बन गए? पूरा बन गए जी। मोला ले। अरे तोला अपने काकरो घर पड़त नहीं देखे हो। मौका देवे तबे सीखी का? अरे ताले एक आध घर पड़त देखे रहे तो तू ही लेके आए रहते। महाराज के तबीयत खराब चलत हे। अरे कब की तबीयत खराब है, हमला बिल्कुल मालूम नहीं है। तुम मालूम नहीं? बिल्कुल पता नहीं है भाई। ओकर तो बड़ा मन टरका गया भैया। महाराज के? अरे। अच्छा पूरा बाती खुसर गया जी। ओहो। अच्छा पूरा पेंदा फूट गया थे, मतलब तेल से हो गया। महाराज के? वो खतरनाक भपका गया। अरे, केदे कर मैं भपका थो? हाँ? अब केदे कर मोर कौड़ा टूटे हे? मैं तोला कंडी बर कहे रहे हूँ बेटा। तेला ते मोर बर कथस यार, सियाना आदमी, ते जिया जिया माता में जी। हाँ? कुछ भी बोलत रथस रे, हैं? बुद्धू का पूरा बुद्धू छते हे। ये सब तोरे सेती होत महाराज। कैसे बे जजमान? अरे ये लइका ननपन के ते संग में रखे हे। हाँ, हाँ। जेती जथा तेती संगे संग लगे रहते। हाँ। और सबसे पहली बात तो ये स्कूल भेजना रहिस भाई। भेजत रहे भाई, अब मैं तो कथा पढ़े चल रहे हूँ और जाए नहीं जाए, चलो वही जाने। देख बेटा, कल नहीं देखना है। अरे, कल से स्कूल जाबे बेटा। नहीं जाना है। जाबे रे। नहीं जाना है। ए, वो ना बंद पड़े ले, आप साले कहा थोड़ी। कल नहीं कहा बेटा। कल से स्कूल जाबे बेटा, स्कूल जाबे ना तो वहाँ फोकट में कापी पुस्तक और खाना देथे। अब अच्छा पढ़बे लिखबे तो एकरे सही कहूँ बड़े महाराज बनबे। हैं? हाँ। मैं बड़े महाराज बनूं। बड़े वाले महाराज बनबे। कान में राखी भागवत पढ़े हो। हाँ, हाँ, पढ़बे लिखबे बेटा। जाना है महाराज। जाना है ना? हाँ। तो चल, तोर बर कपड़ा लत्ता लूँ, कापी पुस्तक लूँ, नागो अउ डोमन भर्ती हो गए, तहूँ ल भर्ती कराहूँ। चल, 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 चल। गाँव में।